मजा आय गेला रे ते मजा लागले ना मजा लागल नाही बस तो नाही होते नहीं होते बोरिंग बोरिंग है लगा थी पास करेल तबे जा रोड ले जा देखो जान के आन मुजरा मुजरू करू आप दादा भी खुश हो जाए का मजा हो लग ये मन तो छोड़ी लेके दिशा था बे लेकिन छोड़ा है क्या ये मन दो चार दिन चलाने बेस्ट टिकटॉक मन अपना हमारे लेके लगा था वो झूला बदलान जन गिर गिर बदलने हाँ चला रुक मरकु बुआ আমার দাদা কি চিনিস বে চিনিস ডন কে ডন চাল তোকে বাতা প্রাইজ ভি ভেটে রে তো টিকটক বনে জানি নি জানো নি জানো নি জানি জানো কা বে চল চল এটা উঠে উঠে গেলি চল চল এই ধরা বে চল ধরা না ধর রে ধর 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 চল চল ধরা বে ধরা कहा रे छोड़ी कहा अरे तो आजकल नहीं जाइस बस छोड़ी और छोड़ा में फर्क ही नहीं रहला मन बाल लगा था नकली वाला जींस में आता है और का से ओए तो लग छोड़ी और छोड़ा हां इवन के टैलेंट रखा कटे था ना इससे नहीं देखा देखा मजा लगे का मजा लगे रे चला बैठा रे बैठ रे ए नच रे नीजी मैकला नहीं जान ना निकल कठन का है जो निकला भी चारवी जात रहे बरा नाचन नाचन काले नाचले गेले नाचबो नाचबे तो हां ए बिछा ना बाबे बैठा है थान देखा चलिया जब तक इवन के खुश नहीं लगी पूरा नाचबे आ खुश लगला खोले ते बैठबे एक हां चल नाच ए रुक खुश लगला के भाई और नाच चल नया साल पूरा पूरा छुआ खमर का इज्जत रही देखा थी
ওকে মার দে যা। তো আমার ছোটে মোটে এখান মারপিট বালা ভিডিও রে রে বান সাপোর্ট দেখতে রাখো পুরা ডালতে রাখ আমি নয় সাল কে বাদে গোটে নয় দুই তারিখ ভিডিও বানাইলি গোট তো ফেল পার্সন লাই যাই সাঁজ খানে তো আনাক স্পিড দেখবা আও লাইক সাবস্ক্রাইব মারা মারি দেবা আর আমার মানে রাহে ইন্ডাই গলা থাই গলা পুরা গরমা গঠি গলা কা কা ভিডিও বানাব সুইচ সুইচ কে আমি আতি হইল আর মানে কমেন্ট বাতাবা কি কিশন বালা ভিডিও তে অ্যাকশন বালা ও কিশন বানাতি তো বাতাই দেবা তা কিমান কিশন লাগলা পুরা বহুত মজা লাগলা খান তো পুরা এই মান থাই যা হ্যাঁ তো পুরা মজা লাগলা পুরা দাবাতে যাবা একলা নাকি দাবাতে যাবা কোন ঠিন দেখবা লে দাবাই দেবো হ্যাঁ তো আমি এতনে কহিল আর আমার এন্ড করিল চলো।